तो सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जम्मो संगवारी मन ला सुबह के राम राम हो संगवारी हो। एथी बर सुबह के धूप ह निकल गे हेवय अउ डायरेक्ट हमर, यानी कि हमर एथी बर देख सकत ह, टीवी रूम म आथे धूप ह पूरा। अउ संगवारी हो, ब्लॉग के शुरुआत मैं सुबह सुबह ले करत हव, तो मैं चाहत हव कि आप मन पूरा मोर वीडियो म आज के लास्ट तक बने रहव। तो बिहनहा के टाइम हो गे हे, अउ एती बर हमर बन गे हे लाल के चाय, एकदम स्वादिष्ट वाले। ये दिए रहिस माता जी ह, जेन ह अभी चाय खड़े। जेन ह चाय पिए बर अभी एती बर इंतजार करत हेवय चाय के, अउ एती बर रखे हेवय नई कटाई। केक, हाँ, नई कटा हेवय। आप मन देख सकत ह, 1 तारीख के हम काटने वाला रहे हवन केक ला, लेकिन हमन ला बहुत रात हो गिस हेवय, तो नई काटे हन। एथी बर के ला ना, लइका मन ह देथी देथी बर के उतर डरही घला। एक आध चीटी के नई काटबो ना, मतलब एला नई देहूँ ना लइका मन ला, एला थोड़ा बहुत कर करके ओमन खा पी डरही घला, है ना? अउ केक ह तोला अच्छा लगथे नहीं? बने लागथे, बने लागथे। बने लागथे? नहीं लागे। त ये टूरा मन देखत होही, बड़े टूरा आ रहा है त देखी। हाँ। काखर बर्थडे होइस मामी, ऐसे कहा। तो आ जाही त फेर देखी। तेल खाए बर उमन सत्ती जावत हे। अउ दो टूरा ह नहीं, वो ह नहीं ये कहा। ह नहीं कहत हे। उंगली काटने वाले रहा, लेकिन नहीं आता है। गरम तो होगा चाय है। अउ संगवारी हो, आप मन आज के वीडियो में बने रहो। अभी सुबह के टाइम होए हुए। कौन मदा? बड़का माँ। कोनो में होए। चाय, चाय गई की? थोर थोर बोर के खा ले। सुबह सुबह ले एती बर बनत हेवय रोटी। रोटी, सोहारी, अउ जेन ला एती बर अंकुश ह खाए बर जावत हेवय चटनी। है ना अंकुश? 1 तारीख के नई काटे रहिन, ओ केक ला भी हमन ह काटने वाला हवन। अउ हमन ला ना बहुत रात हो गिस हेवय, तेन नाम से नई काटे रहे हवन। अउ मोर लइका मन ना अब्बड़ सत्ती जावत हे, अई मन ला खिलाना भी हे, काबर कि अउ मैं एथी बर बनावत हवं भजिया, जेन ला आप मन ला बैक कैमरा से दिखात हवं। एथी बर मैं ह बनावत हवं भजिया, मतलब बनाहूँ, अभी भिंगा दिए हवं। एथी बर तेल ला मढ़ा दिए हवं। अभी नौ पार्ट में हमर बिकट यही वाले हे। जा ला बे। ये चाची पूरा टोरिस हे हमर ये ला। काला टोरिस हे? वही नंबर प्लेट, नंबर प्लेट नहीं कहे या। छपवा। ओकर बाद में पढ़े ली। ऐसे नहीं, ऐसे नहीं, रोवत टाइम पर से। काबर मान? ओए सर दे। अरे नंबर प्लेट। वही तो हटा दे वीडियो। जा। जा, माता जी मन अभी करत हे। सीधा साधा। का बनात दाई? बड़े बड़े दाना दिखी देख। का बनात? बटकर बनात हन, मिसत हन, ए दे बटकर राहेर के बटकर ए, बड़े बड़े दाना हे, सरकारी राहेर के दाना हे, अति बढ़िया लगही काजी। ए दे बड़े बड़े निकलत हे बटर असन, फोक बीजा हे, ए दे जैसे खलखल ले, जैसे करत हन तिहा। ए दे एक नंबर के साग मीठा हे, ए सब्जी। ए दे, ये सब बटर। अरे अपन हो। हाँ भाई, ये हाँ। एक नंबर के सब्जी मीठा हे, देखबे मिंजरा में। मैं नहीं खाऊंगा। काबर नहीं खा? वो अच्छा नहीं लगा। खाहू, खाहू लगी रे, रे। मैं भुजिया बनावत हूँ। अउ कौन कौन ला खाना हे? कहीं ना भाई। भजिया बर मैं हा प्याज काटत हव। भजिया बर तुम का खाए बर? अरे भजिया खाए बर। प्याज म खाबो। हाँ, मैं खाहूँ, तुमन खा। संगवारी हो, एथी बर चाय ला मैं ह बनाए ला रख डरे हवं, यानी कि बन गे। एथी बर थोड़किन बचे रहिसे, तेखर बनाहूँ मैं ह आलू के भजिया। एथी बर सिंपल वाला भजिया बनत हवय, ओथी बर आलू के बनाहूँ।